Kumkandita maya kadara kala Antonette mayna kadazam kure sola Komine joela na geneche application kulla Dero che la sponsor kotamur sagala Komine joel dero da kure sola Kadar amin zateli tamri sulla Kadara zaka muntin muyani udo kanaola Kasa kacapa kaya poli sunte shula Joela dero muno kono diri dan sodina Dalam kesaja chandra kore da choku saina Sine kai ora Flavia kuchit kanaloina De kunderi da komire juana Kenderi jata murmulen supala saurona वाचो पिझ्झा एस्प्रोद्याचे हो पोले हांव येता तुझी खुशी करूंक हांव येता ओय जाणाव आज दुसरी मिसा वाचो करपा ती जाण करू फादर फादर शोन जाण तू घेसा आता जीवन ओय अगो वाचो करू लागलो हो पोले हांव येता विसरलो दिसता आय साई का म्हणून लागलो हो पोले हांव येता ओग्रो फादर ते मला नागपूरची दाखवायची आहे दुसरे पाठ मुका पूर्वीत हात मान म्हणू लागलो हो पोडे हाव येता गोवा तुझे वेगेत आमचे बिरा दोतोरे केले कुशाल लागोचाली आमची बार Tudzież kruk na hanipa Inno Krista musalmanacie jeksa Goa, Goa, Konkani Tiatr Goa Goa, Goa, Verani Pistoi Goa Goa, Goa, Marani Sosoi तोकलेर बारादीक वजी घेऊन जिवीत तूं जियेताय वाडोक वेता त्या पोरमोणी आपल्या पोळान गुल जाताय भूमिका आमची कित्याक संवसारांत आयलाय मुद्दोच कितेंच व्हरचो ना हे विसरो नाका Romantu loita, clasintu koi, disturb rasta, counselor how, college che, sang maka kite tu kapso taita, exupora doctor zalo, kailite usranu chan tolle disa, tu bawa chau chan tola sta, jau chan avui korpota. Doce, doce,
एक सांग बघा तुझ्या तांबड्या इथून किती शाने जाऊन सोका Kulbaurani asa shrugai lone Yadio dicho Kazan virar kurun aslone Se vece caristice Niga amci gatole Che de sacrifice kurun sodans agir a stole. Oh my, debaco tu am karuka, mogaci tu shimka, waroita za un kajida. Monna che cuorosata agora mi sto vola Mami amci cu gred gundi cega un coșet sopcena ugrastizzo durdisa chiu Facebook acertizzo posta un galda Mami amci momogaci sodanța vițo ugra scurta Misatli tăji amboroita amis te învață furia Misa toți morii și meche un loc a calaboru gădiuia Și mi derivar matogal un breakfast cu pilocac diuia Monaca loleta chauru lembra spera miaruia Goenkarponn, Goenkarponn Asta tacut mulit sport Goenkarponn, Goenkarponn Goenkara ce dadu spon Goenkarponn, Goenkarponn Ortaci toți mori ce tapon Con facendi al cur Goenkara mi Toda-ți moarnea calzace Goenkara mi Dar rupte dorul nit pace Goenkara mi Tu se cad voi să-i mace Cona cui patio mace Curge a tanta pau pace Vadir meu le-ar vorbi pace Mug asumor ormăți pace Ei, susțega किती चालत रे तू? ए पाणी म्हणाले तू गेले? ए पप्पा हे जाणारे पाणी चालवता पण तू? मागी तुझी शपथ किती आहे सुबे सुबे रे तू? ए तोंड कोणाले तू गेले? उलयता पण तू? मागी तुझी शपथ किती आहे किती झालं रे तू गेले? इकुडी कोणाली तू गेली? चालते कोणाक तू का? मागी तुझी शपथ किती आहे किती झालं तू गेले? गेम जिंकत का मग तुझी त्रास किती आहे एक सांग माका या भेटते कोणू तू रापत्ते कोणू तू. मागी तुझ्या शपथ किती तू अगं तिथं तू जे मॅटता बघ गोड नको आणि तू मगे मोगाचं बोला कोण कशा समोजे बाई कसं पप्पा बोले आणि म्हणजे गोड खबर घे ना गे बाय नाही रे तू अडवलेले बस
राशीची जाता दोषा सांगे आमचे वडिलाची गेल्या राशे मोठ्या भाषे सांगी वडिलाची संसारात जियेताना जिणामची जाता स्वार्थाची मेळटा तितले म्हाका आसवाडटा संसाराची बाबा बोलली चुकेली कातकोरीत मातुरीची चुकना माझ्याच पायार कुराड मारली मोगांचो चूर रावूंक जाय काक्या कोणाची पोट सावळी पियेना काय आदार दिता कमले करून मारू यादावली झालं तू हांगासर मेळो सोदून तुमगेर येताली कितले दिसाले एसाय मारूंक ना नाकार वेताना घुस्पताली देव चितालो वाकोडे तालो हेरा भुरगी सादीर आसली तुझे नासले सोडले दिसले तुका पाका पूण ना मेस्त्री तशें न्हय वेळ म्हाका मेळोंक ना कामांनी घुस्पलोली कोणा पेक्षा सोडूंक ना आमी बोल गेला बोल आमचो कोल जावचो ना गारान बोवाळ दिसूय बोर पाय मायचो बोवाळ आयकून म्हाका दिसता येता जोर एकलीच मोरगां धूव आमची कशी आसा करूंक दोतोर तुका हाडून दिला एप्पल मोबायल कॉम्प्युटर माय त्रास काडून भुरग्यांक कुशाल दवरता आमची आवय बापूय भुरगीं मेशिनां समजता आनी ते शीक म्हणून भुरग्यांचे दबाव घालता इल्लेशें आसा कोरे पूण हाची जीप चड फास्ट चलता